ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರರ ಎಲ್ಲೂ ಸಿಗದ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ. ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ, ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯ ದೊರೆಯುತ್ತದೆ, ಉತ್ತಮ ಸ್ಥಾನಮಾನ ದೊರೆಯುತ್ತದೆ, ಕೀರ್ತಿ ಲಭಿಸುತ್ತದೆ, ಉತ್ತಮ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನವಗ್ರಹ ದೋಷಗಳಿಂದ ಮುಕ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ಈ ಮಂತ್ರವು ಪಾಪಕರ್ಮಗಳನ್ನು ತಕ್ಷಣ ನಾಶ ಮಾಡುತ್ತದೆ. ಇದನ್ನು ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಸದ್ಯ ಪಾಪಹರಂ ಎಂದು ಹೇಳಲಾಗಿದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ ತಾಪತ್ರಯದಲ್ಲಿ ತ್ರಯ ಎಂದರೆ ಎಷ್ಟು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ C3. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಮಣಿಕಯ್ಯ ಶೆಟ್ಟಿ. ಮಣಿಕಯ್ಯ ಶೆಟ್ಟಿಯವರೇ, ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಶ್ರೀ ಗುರುರಾಯರ ಬಾಲ್ಯದ ಹೆಸರೇನು? ಎ ರಘುನಾಥ, ಬಿ ಜಗನ್ನಾಥ, ಸಿ ವಿಶ್ವನಾಥ, ಡಿ ವೆಂಕಟನಾಥ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಭಕ್ತ್ಯಾ ವಕ್ತಿ ಸುಸಂಪದಂ ಶುಭಪದಂ ದೀರ್ಘಾಯುರಾರೋಗ್ಯಕರಂ ಕೀರ್ತಿಂ ಪುತ್ರ ಕಳತ್ರ ಬಾಂಧವ ಸುಹೃನ್ಮೂರ್ತಿ ಪ್ರಯಾತಿ ಧ್ರುವಂ ಸದ್ಯಃ ಪಾಪಹರಂ ಸ್ವಸೇವಿ ವಿದುಷಾಂ ಭಕ್ತ್ಯೈತದಾ ಭಾಷಿತಂ. ಭಕ್ತ್ಯಾ ವಕ್ತಿ ಸುಸಂಪದಂ ಶುಭಪದಂ ದೀರ್ಘಾಯುರಾರೋಗ್ಯಕರಂ ಕೀರ್ತಿಂ ಪುತ್ರ ಕಳತ್ರ ಬಾಂಧವ ಸುಹೃನ್ಮೂರ್ತಿ ಪ್ರಯಾತಿ ಧ್ರುವಂ ಸದ್ಯಃ ಪಾಪಹರಂ ಸ್ವಸೇವಿ ವಿದುಷಾಂ ಭಕ್ತ್ಯೈತದಾ ಭಾಷಿತಂ. ಭಕ್ತ್ಯಾ ವಕ್ತಿ ಸುಸಂಪದಂ ಶುಭಪದಂ ದೀರ್ಘಾಯುರಾರೋಗ್ಯಕರಂ ಕೀರ್ತಿಂ ಪುತ್ರ ಕಳತ್ರ ಬಾಂಧವ ಸುಹೃನ್ಮೂರ್ತಿ ಪ್ರಯಾತಿ ಧ್ರುವಂ ಸದ್ಯಃ ಪಾಪಹರಂ ಸ್ವಸೇವಿ ವಿದುಷಾಂ ಭಕ್ತ್ಯೈತದಾ ಭಾಷಿತಂ. ಭಕ್ತ್ಯಾ ವಕ್ತಿ ಸುಸಂಪದಂ ಶುಭಪದಂ ದೀರ್ಘಾಯುರಾರೋಗ್ಯಕರಂ ಕೀರ್ತಿಂ ಪುತ್ರ ಕಳತ್ರ ಬಾಂಧವ ಸುಹೃನ್ಮೂರ್ತಿ ಪ್ರಯಾತಿ ಧ್ರುವಂ ಸದ್ಯಃ ಪಾಪಹರಂ ಸ್ವಸೇವಿ ವಿದುಷಾಂ ಭಕ್ತ್ಯೈತದಾ ಭಾಷಿತಂ. ಭಕ್ತ್ಯಾ ವಕ್ತಿ ಸುಸಂಪದಂ ಶುಭಪದಂ ದೀರ್ಘಾಯುರಾರೋಗ್ಯಕರಂ ಕೀರ್ತಿಂ ಪುತ್ರ ಕಳತ್ರ ಬಾಂಧವ ಸುಹೃನ್ಮೂರ್ತಿ ಪ್ರಯಾತಿ ಧ್ರುವಂ ಸದ್ಯಃ ಪಾಪಹರಂ ಸ್ವಸೇವಿ ವಿದುಷಾಂ ಭಕ್ತ್ಯೈತದಾ ಭಾಷಿತಂ. ಭಕ್ತ್ಯಾ ವಕ್ತಿ ಸುಸಂಪದಂ ಶುಭಪದಂ ದೀರ್ಘಾಯುರಾರೋಗ್ಯಕರಂ ಕೀರ್ತಿಂ ಪುತ್ರ ಕಳತ್ರ ಬಾಂಧವ ಸುಹೃನ್ಮೂರ್ತಿ ಪ್ರಯಾತಿ ಧ್ರುವಂ ಸದ್ಯಃ ಪಾಪಹರಂ ಸ್ವಸೇವಿ ವಿದುಷಾಂ ಭಕ್ತ್ಯೈತದಾ ಭಾಷಿತಂ. ಭಕ್ತ್ಯಾ ವಕ್ತಿ ಸುಸಂಪದಂ ಶುಭಪದಂ ದೀರ್ಘಾಯುರಾರೋಗ್ಯಕರಂ ಕೀರ್ತಿಂ ಪುತ್ರ ಕಳತ್ರ ಬಾಂಧವ ಸುಹೃನ್ಮೂರ್ತಿ ಪ್ರಯಾತಿ ಧ್ರುವಂ ಸದ್ಯಃ ಪಾಪಹರಂ ಸ್ವಸೇವಿ ವಿದುಷಾಂ ಭಕ್ತ್ಯೈತದಾ ಭಾಷಿತಂ. ಭಕ್ತ್ಯಾ ವಕ್ತಿ ಸುಸಂಪದಂ ಶುಭಪದಂ ದೀರ್ಘಾಯುರಾರೋಗ್ಯಕರಂ ಕೀರ್ತಿಂ ಪುತ್ರ ಕಳತ್ರ ಬಾಂಧವ ಸುಹೃನ್ಮೂರ್ತಿ ಪ್ರಯಾತಿ ಧ್ರುವಂ ಸದ್ಯಃ ಪಾಪಹರಂ ಸ್ವಸೇವಿ ವಿದುಷಾಂ ಭಕ್ತ್ಯೈತದಾ ಭಾಷಿತಂ. ಭಕ್ತ್ಯಾ ವಕ್ತಿ ಸುಸಂಪದಂ ಶುಭಪದಂ ದೀರ್ಘಾಯುರಾರೋಗ್ಯಕರಂ
कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः
प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां
भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम्
भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्तिषु सम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम्
भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितं भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं
कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यै तदा भाषितम्
भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम्
भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम् भक्त्या वक्ति सुसम्पदं शुभपदं दीर्घायुरारोग्यकरं कीर्तिं पुत्रकळत्रबान्धवसुहृन्मूर्तिः प्रयाति ध्रुवं सद्यः पापहरं स्वसेवी विदुषां भक्त्यैतदा भाषितम्